अधर्म ध्यान में कोन्या, खेले खेल जुआरी। अरे कौआ स्वच्छे मिले कोन्या, ना नशेबाज सदाचारी। धर्म अधर्म ध्यान में कोन्या, और खेले खेल जुआरी। कौआ स्वच्छे मिले कोन्या, ना नशेबाज सदाचारी। धर्म अधर्म ध्यान में कोन्या। रागनी बिल्कुल नई रागनी कल याद करी मैंने, पहली बार आपके गाम में गा रहा हूँ, समझने की कोशिश करना, गलती हो जाए माफ करना। धर्म अधर्म ध्यान में कोन्या, खेले खेल जुआरी। कौआ स्वच्छ मिले कोन्या, ना नशेबाज सदाचारी। कौआ कदे साफ शुद्ध नहीं मिलेगा, और जो नशा करता होगा उसके शुद्ध विचार नहीं मिलेंगे। पहली बात मैं बताया, एक एक बोल सुनने लायक, कवि ने कति न्यू मोती से पो दिए, किस प्रकार से लिखा। जड़ै सारे गंजे रहते हो, उड़ै नाई के करे, दिन भर ठाली पड़ा रहे, कमाई के करे। बांझ स्त्री के धोरै जाके दाई के करे। जिस घर में दूध ना चूहे, उड़ै बिलाई के करे। आंधा माणस शीशा देखे, आंधा माणस शीशा देखे, होरी सै लाचारी। भीतरले की कौन जाणता, भीतरले की कौन जाणता, किसके मन में के सै। गलती सारी आप करे और दोष और नै दे सै। सहम करे बेकार बीज नै धरती के मारे सै। ईजड़ां की बस्ती में रे तेरा कौन पालणा ले सै। ईजड़ां की बस्ती में तेरा कौन पालणा ले सै। बेस्या कदे नहीं जाती, बेस्या कदे नहीं जाती, जड़ै रहते हो ब्रह्मचारी। ध्यान में कोन्या, खेले खेल जुआरी। और आदरणीय अंकल जी ने स्वागत किया, सम्मान किया, इस लायक तो नहीं हूँ, फिर भी इन्होंने समझा। एक बार ताली बजा के इनका स्वागत आप कर दो। 100 रुपए से वीरपाल यादव जी मान सम्मान करते हैं, आपका भी तहे दिल से धन्यवाद। और किस प्रकार से रागनी में आगे क्या बताया गया? जिस जंगल में शेर रहे रे, जिस जंगल में शेर रहे, उड़ै मृग नहीं पावे। मृग कहते हिरण को। जिस जंगल में शेर रहे, उड़ै मृग नहीं पावे। माँ के धोरे मेमना कदे नहीं जावे, निर्धन के घर किसी तिजोरी कुण सी चीज छुपावे। जड़े सारे बहरे गूंगे हो गावणिया के गावे। सारे बहरे गूंगे हो गावणिया के गावे। के जाणे वे जोड़ तोड़ने, के जाणे वे जोड़ तोड़ने, के जाणे लहदारी। और आदरणीय अंकल जी, श्री राम अवतार जी, जुड्डी गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। 111 रुपए ते मान सम्मान तो करया, पर और ही ढाल में करया, नाम भी बना पांडू बताया, के बताया, वो ड था लास्ट में, नहीं के था पांडू। चलो, बड़ी अच्छी बात, मान सम्मान किया, धन्यवाद। एक बार न्यू आए, घणी दारू पी रहा, अर दारू पी के ठेके पे तै घर जा था। दो पुलिस वाले खड़े रास्ते में, उन तै जाके बोले, "ओ पुलिस वाले हो?" बोला, "हाँ।" बोले, "राजपाट कुछ नहीं थारे धोरे, तुम तो न्यू हो बेकार।" वो भगा दिया। थोड़ी देर में एक और पौवा मिल गया किते, तो वो भी पी लिया। फिर बोले, "ओ पुलिस वाले हो, राजपाट कुछ नहीं थारे धोरे, तुम तो न्यू ढोलो डंडी ठाए।" अब वो रामफल बोला, न्यू कर, "राम सिंह, इसने भीतर ले जा, राजपाट दिखा।" उसने भीतर ले गया, उनके पटे पर लिख रहा, "आन मिलो साजना, और पांच तो ले ही लो, दे फटाफट, दे फटाफट।" लाल बना लिया। फिर उसने पकड़ के बाहर ले आया, बोला, "हाँ, इब बता राजपाट किसा का?" बोले, "छोड़ दो।" बोले, "ना, बता राजपाट किसा का?" बोला, "जी, बाहर तो कुछ नहीं, भीतर तो दर्राट ठा रखा है।" अरे ऊंचा पद रे, ऊंचा पद सबने ना मिलता, पर पाणा सब चाहवे से। जीवन है फल जहरीला, पर खाणा सब चाहवे से। दुनिया में दुख मिले बहुत, पर आणा सब चाहवे से। गाणा आओ ना आओ, पर गाणा सब चाहवे से। गाणा सब चाहवे से। श्री जगन्नाथ कहे लागे पाछे, जगन्नाथ कहे लागे पाछे। बहुत बुरी बीमारी। धर्म करम में खेल खेल जवानी।